नमस्कार प्रणाम। हम हई रंजन, साथ में बानी भोजपुरी जगत के पीआरओ विकास सिंह जी। जी नमस्कार प्रणाम आप सबके। रवलो के फिर से स्वागत बा भोजपुरिया एक्सप्रेस, भोजपुरिया बतकही और नीतीश बाबा ऑफिशियल पे। आज के जौन बतकही हुई हुई कि ये भक्ति माहौल में, जौन भक्तिमय माहौल हमनी के यहाँ एगो बनल बाटे ए नवरात्रि पे, तो एमे जौन भोजपुरी के देवी गीत बा ओकर एहिजा के भोजपुरी के जाने सुने वाला लोग का रेटिंग देले बा, कितना साफ सुथरा बा, यही पर विशेष एगो बतकही आज विकास सिंह जी के साथे हुई। तो विकास सिंह जी, हम ही जाने के चाहें कि जैसे कि बहुत सारा कलाकार भोजपुरी के देवी गीत गैले वालों लगभग 50,000 देवी गीत आइल हुई यूट्यूब चैनल पे जौन की चढ़ल बाटे। तो जौन देवी गीत गावल गईल बाटे ए नवरात्र में, ओमे सबसे अच्छा साफ सुथरा और यूट्यूब के द्वारा सबसे बढ़िया रेटिंग कौना गाना के दिहल गईल बा? जी हमने बात करम तो टॉप 5 देवी गीत जौन टॉप 5 में रेटिंग आइल बा, जे सबसे साफ सुथरा केकर गाना बा, सबसे देवी गीत में सबसे पचरा के बहुत ज़्यादा महत्व दियाला है में। तो सबसे अच्छा देवी गीत केकर बा? जीत में सबसे 5 नंबर पर स्थान आवता राकेश मिश्रा जी के, जौन गाना एरला काफ़ी वायरल भरला बाघवा रथवा खींचे। ये काफ़ी भक्तिमय और बहुत अच्छा देवी गीत होल, जहाँ काफ़ी लोग पसंद किया। बात जगह जगह पंडाल में भी बहुत अच्छा सुने के मिलता और बहुत अच्छा गाना भाई। जैसे बात भैया विकास सिंह जी से, विकास सिंह जी कहता नहीं कि यूट्यूब के 5वां नंबर पे जौन रेटिंग बटे राकेश सुपरस्टार राकेश मिश्रा जी के गाना हटे बाघवा रथवा खींचे। वाकई हर उ पंडाल, हर उ बाजार, हर उ गांव, हर उ चौक चौराहा पे जहाँ भी पंडाल लागल बा, बड़ा बढ़िया सुंदर गाना बाजाता, हर जगह बाजाता। ये गाना लोग सुनता, बहुत पसंद करता। तो जैसे कि हम बात करिए अगर चौथा नंबर गाना के रेटिंग, चौथा नंबर जरा मिलल बा जे अगर बाजाता, तो ऊ केकर गाना बा? जी वो बड़े आज के सुपरस्टार ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव, जिनकर 2 गाना बहुत सुंदर आयल बा, जौन काफ़ी लोग प्यार दुलार और काफ़ी सपोर्ट कैले बा गाना के। काफ़ी भक्तिमय गाना बनल बा, जौन गाना बा दुआरी अली मैया करके, और दूसरका उनकर गाना बा रतिया धरतिया पे होता, जौन वेब कंपनी से रिलीज भई रहे। ये गाना 2 उनकर चलता, काफ़ी भक्तिमय गाना बा, काफ़ी बढ़िया गाना बनल बा उनकर। जैसे फिर से जन लो कि चौथे नंबर पे जौन गाना बाटे वो खेसारी लाल सुपरस्टार, जेकरा के ट्रेंडिंग स्टार कहल जाला, हिट मशीन भी के नाम से भी जानल जाला, वहाँ के गाना बाटे बड़ा भक्तिमय गाना बाटे। बोलो सुनी और एके पसंद करी। जैसे अब बात करें विकास सिंह जी, हमने के जाने के कोशिश कर लिए कि तीसरा नंबर पे गाना कौन बा और केकर ह, कौना कंपनी से रिलीज भइल बा? जी ये बात रितेश पांडे जी के जौन टी सीरीज कंपनी से गाना आयल बा, विश्वास कर तू मैया पे, जना के लेखक बाड़े आर पंकज जी। जौन इतना भक्तिमय गाना बनल बा, जौना कंपनी के रिसर्च करत समय ओकरा गाना के 2 बार सुननी सा, और काफ़ी आज भी सुने में तो मन ना भरी गाना से। बहुत अच्छा वो गाना बनल बा, विश्वास कर तू मैया पे, जना के डिस्क्रिप्शन में उन्हीं के लिंक दे देम सा, ओकर जाके सुनी। बहुत बढ़िया वो गाना बनल बाटे रितेश पांडे जी के। तो जैसे तीसरा नंबर के बाद भइल ह, तीसरा नंबर पे रितेश पांडे जी के गाना बाटे, बड़ी भक्तिमय गाना बाटे, बड़ा सुंदर भाव में गईले बनी वहाँ के। तब अगला जाने की कोशिश करम से 2 नंबर पे केकर गाना चलता? जी 2 नंबर बड़े प्रमोद प्रेमी यादव, जौन की ग्राउंड लेवल पर सबसे ज़्यादा के गाना बाजेला, चाहे वो भक्ति गाना होके चाहे वो लोकगीत होके। प्रमोद प्रेमी यादव जिनकर 2 गाना माई मोरी आजा, जौन की टी सीरीज कंपनी से बा, दूसरका गाना बा कौना रहे गैलू ए माई, जौन देवी गीत के पचरा बा। इतना भक्तिमय गाना जौन प्रमोद प्रेमी यादव जी गैले बानी, जौन काफ़ी समय के बाद वहाँ के मतलब सुने के मिलल बा। इतना बढ़िया वहाँ के मुँह से ही गाना, जौन बहुत अच्छा ही गाना बनल बा, हर जगह पंडाल में सुने के मिलता। काफ़ी दर्शक प्यार दुलार सपोर्ट कर रहा बा गाना के। जी जैसे कि 2 नंबर पे प्रमोद प्रेमी यादव जी वाकई बढ़िया गाना गाइले वहाँ के, और साफ सुथरा गाना बाटे, जौना के सुने के चाही, जाने के चाही, हर पंडाल में बजावे के चाही। बड़ा बढ़िया सुंदर भाव गाना में बा। तो जैसे कि अब हमने के 2 नंबर तक ले आ गई बनी सन, तो नंबर 1 स्थान के बात अगर कही जाओ तो नंबर 1 स्थान देवी गीत में केकर रहल? जी नंबर 1 स्थान जैसे हर साल जैसे सुने के मिलला, चाहे आज भी उनकर पुराना गीत बा सुपर स्टार पावर स्टार पवन सिंह जी के, जौन कि उनकर 1 नंबर गाना बा अली सातों बहनिया, जौन आज भी यूट्यूब पर मेन ट्रेंडिंग में 4 नंबर पर, यूट्यूब के म्यूजिक सेक्शन में 1 नंबर पर ट्रेंड करता है गाना। अली सातों बहनिया करे गाना बा, जौन की वेब कंपनी से रिलीज भेल बा गाना। और उनके दूसरा गाना जौन की बा माई मोरी आंगना में अली, जौन भी काफ़ी भक्तिमय, इतना भक्तिमय पवन जी बहुत 2-4 साल के बाद ही गाना गौले बड़ा है कि इतना भक्तिमय गाना बा, जौन अगर सुने में घर में घर दुआर बजा के, चाहे भक्ति पंडाल में बजा के, काफ़ी भक्तिमय और मतलब देवी गीत के पचरा है। बहुत ज़्यादा लोग पसंद करता, काफ़ी दुलार प्यार लोग सपोर्ट करता, चाहे यूट्यूब होके चाहे ग्राउंड लेवल पर होके। ये सही गाना के हमने फर्स्ट रेटिंग देनी है सर, जौना के सुने में तो वाकई आप सब भी समझ जाए कि हाँ गाना 1 नंबर स्थान लायक बा।
तो जैसे कि हमने के बात कइले बड़ा सुंदर सुंदर गाना आइल बाटे और ये लोग बाटे जो टॉप 10 में बा, टॉप 100 में गाना बाटे, बहुत बढ़िया गाना बजाता, बढ़िया बढ़िया लोग गाना गइले बा, बड़ कलाकार से लेके छोट कलाकार तक बड़ी साफ सुथरा गाना गइले बा लोग। तो यही पे एगो सवाल उत्पन्न होता विकास सिंह जी कि सारा लोग आज चाहे वो बड़ लेवल के कलाकार बालो, सुपरस्टार बालो, आ चाहे छोट कलाकार बा, सब केहू ए नवरात्र में बड़ा बढ़िया साफ सुथरा गाना पेश कइले बा। एकर का असर लौकता हुआ? जी बिल्कुल असर लौकता। जैसे हमने के अश्लीलता पर शुरू से बात करते हैं, जैसे हमने शुरुआत में भी कहले रहनी था कि जे भी गाओ सारा कलाकार से निवेदन कइले रहनी सा, चाहे ऊपर के शीर्ष कलाकार हो चाहे नीचे कलाकार, सब लोग हमने कहले रहनी सा, पहले भी हमने वीडियो बनले नहीं सा पर कि सब लोग नवरात्रि में अच्छा गीत गावे, अच्छा हमने सपोर्ट करें सा, जैसे अच्छा गीत के सपोर्ट करनी है सा। एकरा बाद भी हमने के आज कुछ गाना हो जौना के बारे में बताएम सा, जौन टॉप 5 एथी रहला, एकरा के हमने डिस्क्रिप्शन में बारी से लिंक भी दे देले बनी से 1 नंबर 2 नंबर, जे भी जौन लाइक गाना बा वो तरीका से सुनी लोगे। और असर तो पड़ले बा, असर काफ़ी असर पड़ल बा हमनी के मतलब ई जैसे कि अगर देखल जाओ इतना साफ सुथरा गाना आवे के अगर असर देखल जाओ तो ई कहीं ना कहीं से ई जौन अश्लीलता के खिलाफ में मुहिम छिड़ गई बा, वही के असर ह। आ बड़ा बढ़िया बड़ा सुंदर लागता, बड़ा दिल गदगद बाटे कि यहीं तक परोसल जाओ, बड़ा लोग पसंद करता। हर माहौल बिल्कुल भक्तिमय बनल बाटे, हर चौक चौराहा पर, हर शहर, हर बाजार, हर गांव में माहौल रउआ लोग गाना से बड़ा भक्तिमय बनल बाटे। तो रउआ लोग से सारा लोग से निवेदन रही कि यहीं तक साफ सुथरा गाना देते रही, हमनी के ओकर के लोग के समझावत रहम सन, बुझावत रहम सन, प्रमोशन करत रहम सन। एक और बात, वह लोग कलाकार के मनोबल मत पड़ी लोग, अच्छा गाना के अगर सपोर्ट करम लोग, अच्छा गाना सुनम तो जरूर आगे से अच्छा गाना गाए, लेकिन अच्छा गाना वो लोग ना सुनम लोग, जैसे अब की बार वो लोग बता देने हम लोग कि अच्छा गाना ही पब्लिक सपोर्ट कर सुने के चाहता है, जैसे कलाकार गौले है काफ़ी सारा कलाकार जंगल हमने के सुने के मिल रहे थी में सावन में, जैसे काफ़ी अश्लीलता से भरल गीत गुलियात लिया था, जीजा साली कि जौन लोग बुझाई लेते गौला था, लेकिन देवी गीत में इतना अच्छा गीत मतलब बहुत साल बाद हमने के सुने के मिलल है। जी बहुत बढ़िया बाटे और बिल्कुल मनोबल सारा लोग से निवेदन रही, जे भी भोजपुरी के जाने सुने वाला समझे वाला लोग बाटे कि जे अच्छा गावता अगर अच्छा करता तो ओकर मनोबल के बिल्कुल डाउन मत होके दी, ओकरा मनोबल के ऊंचा रखले रही कि आगे भी बढ़िया गावस, बढ़िया सुनावस और हमनी के सुने के मिले। यही के साथे साथे हमनी के